पति पत्नी आपस में बतियावत होवन, वो रात पूरा रात भी कम पड़ जाला और दिन भी कम पड़ जाला। दोनों बतियावत हुवन, का बतियावलन? आज हो पहिला मिलनवा कहे सजनी से सजनवा, पहिला मिलनवा कहे सजनी से सजनवा, पहिला मिलनवा कहे सजनी से सजनवा। आज हो पहिला मिलनवा कहे सजनी से सजनवा, हमर अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा। आज हो पहिला मिलनवा कहे सजनी से सजनवा, हमर अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी, ए हौ रात ना जानत हुआ तो सुना। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी, आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी। आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी। समझला? आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी। आज पहिला मिलनवा कहे सजनी से सजनवा, आज पहिला मिलनवा कहे सजनी से सजनवा। बड़े ही सम्मानित आप बब्बू जिला पंचायत सदस्य प्रधान जी के बड़े भाई आप पप्पू यादव परोरवा की धरती से भैया जी की तरफ से सुंदर पंखुड़ियों में गुथा हुआ पुष्पहार और 1000 रुपए का पुरस्कार देकर सम्मानित किया गया। भैया के बहुत बहुत प्रणाम और इतना दूर से आवे खातिर बहुत बहुत धन्यवाद। आप लगन के यात्रा मंगलमय हो, और सही प्रेम और सम्मान अमन के बरकरार रहे, बनल रहे। सुनील भैया और सही प्रेम बनौले रहा, जैसे बनल सही बनल रहे। कैसे? सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी, सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी, आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी। आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी, आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी। उपेंद्र जी ना जानत हुआ तो तनी कायदे ले जान ला, इतने ना एक बात औरी कहे समझले रहा, कवि जी बता दिया ना कायदे से स्थाई में कहे राजा जी के ओठावा से ओठा जब सटी, राजा जी के ओठावा से ओठ जब साटे, राजा जी के ओठावा से ओठ जब साटे, राजा जी के ओठावा से ओठ जब सटी,
सुन सुनी भगवान जन बिहान होके दी सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी आज राजा जी के गोरवे में जवन होके दी हारमोनियम बढ़ा दे भैया सूत गई का